जीअं त मरूम अब्दुल्ला जाफ़री ऐं मरूम मंसूर अली जाफ़री जे रूह खे ईसाल सवाब लाइ तारीख़ 31 जनवरी बिरोज़ जुमे ॾींहुं सुबुह जो ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो इतमामु कयो आहे। पंहिंजी तमामु बिरादरी ऐं जाफ़री बिरादरी समेत दोस्तनि अज़ीज़नि ऐं इलाइक़े वासियुनि खे शिरकत जो सॾु ॾिए थो। शरीक थी सवाब हासिलु कंदा अचण जो हंधु ओताक शिकारी ख़ान जाफ़री करमपुर लाड़ो, सोगवार ग़ुलाम मुस्तफ़ा जाफ़री, मंज़ूर अहमद जाफ़री, ग़ुलाम नबी जाफ़री, हैरदीन जाफ़री ऐं जाफ़री बिरादरी करमपुर लाड़ो।